भाई भाई देखो हम लोग देखो नष्ट कर देला कौन करिबा आबे चल ताको बाड़े चलो ताको उड़ा दो कोन कहलु रे हम बियर बोतल नष्ट कर देला हां हमें नष्ट कर देलो हमें खाली की पैसा दे दऊ ताको बाड़े चलो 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 ठक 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 ओढ़ाई चलो बोतल सारी बोली आजी सारा राती निजा निजा चिकेन कषा बाकी सोडा सबू आनी देइछि खडीटा हवा बाकी घोषि दे आज टिपी बरसा पानी DJ Sora